तब भाई लोग का तुहू लोग खोजे तारा लोग कम दाम में एगो अच्छा 32 इंची के टीवी। आ तू लोग एकदम परेशान हो गए बा लोग कि कौन टीवी ली कौन टीवी ना ली। तो यकीन मानो लोग भाई लोग हम तारा लोग खातिर बहुत ही जांच पड़ताल करके बहुत ही अच्छा टीवी टीवी 5 ढूंढ के लिए बन जाना में तू लोग ले सकता है लोग 8,000 से लेके 15,000 के बीच में। मतलब इतना अच्छा टीवी ढूंढ के लिए बनी। मतलब खुद भी एगो टीवी में इस्तेमाल करते हैं उनकी काफ़ी तक अच्छा बा वो बताएं। और वो टीवी आज तक खराब नहीं कर बहुत ही अच्छा बा वो मामले में सब मामले में अच्छा बा। तो ता लोग वो टीवी बताएं कि वो टीवी कौन सा बा। ये से भाई लोग वीडियो को पूरा देखिए लो। आज के वीडियो ता लोग के सब जोन भी कंफ्यूजन बा सब दूर कर दिए और तू लोग अच्छा टीवी ले सक लोग। तो चलो लोग भाई लोग फटाक से बताई कौन कौन वो टीवी बा कौन सबसे में अच्छा भी टीवी बा। भाई लोग देखो लोग जौन पहला नंबर का हमनी के टीवी बा वो टीवी के हम पर्सनली इस्तेमाल करनी है बहुत ज़्यादा वो टीवी अच्छा बा। मतलब फेवरेट हमार टीवी है यार बहुत ही खतरनाक टीवी बा। हाँ भाई लोग देखो लोग एक नाम है मी 5 पे टीवी। मतलब कई दिन से इस्तेमाल करता नहीं फुल रिव्यू भी आज कल में डलनी अपना चैनल पर देख सकते हो। मतलब टीवी काफ़ी हद तक अच्छा कोनो प्रॉब्लम नहीं है यार फास्ट चलता सब कुछ अच्छा बा ई टीवी में। और एक रिमोट वगैरह देखो लोग देख लो ये जो एक रिमोट बा काफ़ी हद तक लोग वगैरह के मामले में भी अच्छा बा। ज़्यादा कोनो बटन नहीं दिला यार सही बा भाई बहुत ही अच्छा बा। केनहू डाब कहीं रख के डाल है मुँह डाब काम कर दिला रिमोट काफ़ी हद तक अच्छा बा। मतलब वैसे तो करबे करला और सब टीवी में लेकिन तनी एक रिमोट का क्वालिटी में अच्छा लागल। साथ में तालो के ई टीवी में 20 वाट के स्पीकर देखे के मिली। अब देखो 20 वाट पर मत दिए लोग स्पीकर क्वालिटी काफ़ी हद तक लाउड रहल। मतलब अच्छा लगेला भाई ज़्यादा हाई वॉल्यूम कर देवल तो ज़्यादा कोनो दिक्कत ना आवेला। एमे 2 HDMI पोर्ट 2 USB पोर्ट दिले बा भी ओकरा फोटोग्राफी दिले बा। लेकिन दिक्कत ये होला कि भाई 2 जब दिला जो ना में USB पोर्ट और चाहे कीबोर्ड वगैरह लगेबा लोग माउस लगेबा लोग तो फिर ओकरा बाद से USB वगैरह ना लगा पाएबा ये दिक्कत होला। तो ये बात समझे के चाहिए। मतलब कम से कम 3 USB पोर्ट देवे के चाहिए एगो माउस एगो कीबोर्ड लगा लीजा साथ में हमनी के एगो पेन ड्राइव वगैरह लगा लीजा। और ये टीवी मतलब 1 GB रैम 8 GB स्टोरेज बा एंड्रॉइड 11 पे बा। और काफ़ी हद तक एप्लीकेशन स्मूथ चलेला जो ज़्यादा लेग ना करेला। फुल रिव्यू भी चैनल पर पड़ल बा यार जाके देखो लोग ना भाई 1 डेढ़ महीना इस्तेमाल करके डाला बनी फुल रिव्यू। मतलब ये टीवी काफ़ी हद तक अच्छा बा कमी अच्छा दोनों बतले बानी वो वीडियो में। और स्पीकर क्वालिटी भी अच्छा बा 60-80 पे सेट वगैरह बा। तो ये टीवी भी अच्छा बा। अगर मतलब ये हम ले रही 9,000 के आसपास में अभी 13-14,000 बा दाम। तो ऑफर वगैरह में गीता लोग के 11-12 हज़ार मिल जाता तो मज़ा आ जाए भाई। अभी तो ऑफर नहीं चल बिग बिलियन डे में ले रही 9,000 के आसपास में। तो ऑफर चली तो तू लोग टीवी के ले सकल वैसे बिना ऑफरों के ले सकल लोग। अगर ता लोग के बजट इतना बा तो ये टीवी काफ़ी हद तक अच्छा बा। मतलब अच्छा लगेला लुक वगैरह में भी अच्छा बा। तो ये टीवी भी तू लोग ले सकता है फुल रिव्यू भी हमारे चैनल पर पड़ल बा जाके देख लो। देख लो भाई लोग जो दूसरा नंबर कंपनी के टीवी बा ई है OnePlus के टीवी OnePlus Y1S टीवी। ई टीवी देख लो भाई लोग काफ़ी हद तक अच्छा बा। रिमोट भी एक मॉडल में लागता काफ़ी हद तक 2 HDMI पोर्ट बा। उसके बाद से 2 USB पोर्ट इंटरनेट केबल वगैरह ये भी पोर्ट ऑप्टिकल वगैरह सब कुछ दिले बा। एंड्रॉइड 11 पर बा और ऑक्सीजन प्लेट 2.0 पर बा। 20 वाट के स्पीकर बा उनके स्पीकर क्वालिटी भी काफ़ी हद तक अच्छा बा। 60-80 फ्रेश रेट बा 1 GB रैम बा 8 GB स्टोरेज बा। ये टीवी देख लो काफ़ी हद तक अच्छा बा। लेकिन ये टीवी वो लोग खातिर बा जो कि OnePlus के काफ़ी सारा चीज़ें इस्तेमाल करला जैसे घड़ी हो गई चाहे OnePlus के फ़ोन हो गई चाहे ईयरबड हो गई। मतलब सब में अच्छा से ही काम करी। मतलब जैसे हमनी के देख लीजिए एप्पल वगैरह के हो गई हमनी के एप्पल के लैपटॉप हो गई और टेब वगैरह हो गई। मतलब अच्छा से एक दूसरे से जुड़े रहा वैसे ही अच्छा से ही काम करी ओकरा साथे। मतलब OnePlus के जो रबड़ बा OnePlus के इस्तेमाल करला सब ओकरा खातिर टीवी काफ़ी हद तक अच्छा बा। 15,999 रुपया दाम बा। लेकिन ऑफर वगैरह लोग तो 14,399 रुपये में टीवी तालों के देखे मिल जाए जो कि काफ़ी हद तक अच्छा बा यार। मतलब इतना दाम पे ई OnePlus के टीवी और लुक वगैरह के मामले में भी ई टीवी अच्छा बा। मतलब ई टीवी के तू ले सकता लोग OnePlus के लवर बारह लोग तब भाई लोग जो हमनी के तीसरा नंबर के टीवी बा ई आज ले अपग्रेड ना भइल जाना के ना बा रियलमी टीवी जो कि मतलब बहुत दिन से ये टीवी बा अपग्रेड ओकरा ना कइलस। एमे तालो के एंड्रॉइड 9 देखे के मिली। मतलब ये एगो एंड्रॉइड टीवी मतलब बहुत पुराना बा 24 वाट के स्पीकर बा जो कि थोड़ा अच्छा क्वालिटी दे देला। लेकिन 70 से ऊपर जब लोग तो फाटल आवाज़ आवे लगी। और एमे 3 HDMI पोर्ट बा 2 USB पोर्ट बा भी वगैरह भी दिले बा 1 GB रैम बा 8 GB स्टोरेज बा। तो मतलब कोनो खास तो हम ना कहम। देखो ई टीवी कोनो ज़्यादा खास नहीं के ओकरा बाद से अपग्रेडे ना कइलस यार। एंड्रॉइड 11 पर आजकल टीवी आता है 9 पर देता और दाम भी उतने रखले बा। दाम भी कोनो कम नहीं के कइले 13-14 हज़ार देता। तो ई टीवी जो रियलमी का लवर बा उहे ली बाकी केहू ना ली टीवी ज़्यादा अच्छा नहीं के। चलो लोग भाई लोग तालो का जो दूसरा नंबर टीवी बताओ तनी वो काफ़ी हद तक तनी अच्छा साबित होके वाला बा।
तो देख लो भाई लोग जौन चौथा नंबर के हमनी के टीवी बा ई सैमसंग लवर खातिर खाली बा, मतलब जे सैमसंग के खरीदे चाहता लोग उहे लोग ई टीवी के खरीदिया लोग। ई सैमसंग ला जौन टीवी बा तना के रिमोट काफ़ी ज़्यादा भादा बा, मतलब कोनो खास रिमोट नहीं के, मतलब बहुत सारा बटन दे बा फालतू के जौन की हमके ना लागल कि इतना बटन एकरा देवे के चाहिए। मतलब ई टीवी के भी फुल रिव्यू हमारे चैनल पर पड़ल बा, जाके देख सकल लोग। देख लो एमे 2 गो HDMI पोर्ट और ओकर बाद USB पोर्ट वगैरह भी देखे के मिल जाई, आ साथ में दोस्तों ऑप्टिकल वगैरह के भी देखे के मिल जाई। और ताहलो के बता दी ई एंड्रॉइड ना हो, ई टाइजन वाला है, मतलब कि एमे भी एंड्रॉइड नहीं डाल सकत एप्लीकेशन, टाइजन वाला में जो एप्लीकेशन हुई तो उन्हें डाल सकल लो। आ ई 50 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा, और टीवी 60 हर्ट्ज पे मिलेला, ई 50 हर्ट्ज पे भी बा। और स्पीकर क्वालिटी 20 वाट के स्पीकर बा, लेकिन काफ़ी हद तक अच्छा नहीं है। जब 50 हर्ट्ज से ऊपर जी बोलो तो फाटल से आवाज़ आवे लगी ई टीवी में। आ देख लो भाई लोग दामो अधिक बा 13,490 रुपया, लेकिन ऑफर वगैरह लग बोलो तो 12,141 रुपये मिली, उनकी काफ़ी हद तक अच्छा नहीं है। सैमसंग के लवर खातिर ये टीवी अच्छा हो सकता है, पिक्चर क्वालिटी भी कोनो खास नहीं है। ई टीवी का फुल रिव्यू भी हमारे चैनल पर पड़ल बा, जाके देख लो। देख लोग भाई लोग तारा लोग के बजट बहुत ही कम बा, तारा लोग के 10,000 बजट नहीं है, 9,000 बजट नहीं है, 8,000 में तू लोग अच्छा स्मार्ट टीवी ढूंढो तारा लोग तो बहुत ही अच्छा तारा लोग खातिर हम 5वें नंबर के टीवी लिया बा, जो कि तारा लोग खातिर अच्छा साबित हो सकेला, मतलब बहुत ही अच्छा बा। ई है इन्फिनिक्स Y1 टीवी। देखो लोग में 20 वाट के तारा लोग के स्पीकर देखे मिल जाए, जो उनकी क्वालिटी नॉर्मल बा, 4 GB के स्टोरेज देखे का मिल जाई। आ साथ ही में तारा लोग के 3 गो HDMI पोर्ट, 2 गो USB पोर्ट भी देखे का मिल जाए, ये भी वगैरह पोर्ट इंटरनेट केबल वगैरह सब कुछ का पोर्ट देखे मिल जाई। साथ ही में तहार लोग के एमे जो स्पीकर बा उहो काफ़ी हद तक अच्छा बा, और रिमोट भी काफ़ी हद तक अच्छा बा। लेकिन इनमें देखो लोग कमी क्या बा, इतना कम दाम बा। ई तहार लोग के एंड्रॉइड पे ना मिली, मतलब एंड्रॉइड एप्लीकेशन देखो लोग चला सकत, ई लोग के न्यूलियक्स पर मिली, जो कि मतलब उनमें ज़्यादा कोनो एप्लीकेशन ना चले पे बोलो, नॉर्मल जो एप्लीकेशन आइल बा वो डाउनलोड वगैरह करके चला सकल लो। फिर भी काफ़ी हद तक एप्लीकेशन पढ़ाई वगैरह बा, मतलब कि सही है बा, मतलब इतना दाम पे एगो टीवी मिलता और क्या चाहिए। और लुक वगैरह मामले में भी काफ़ी हद तक अच्छा बा। ई टीवी के भी हम अपना मतलब एगो दोस्त के दिले बानी, जो काफ़ी दिन से इस्तेमाल करता, कहते ई टीवी सही बा भाई, एगो टीवी में करबे का कर बोलो एंड्रॉइड टीवी लेके चाहे कोनो महंगा टीवी लेके, तो ई सही बा, लो बजट वाला लोग खातिर ई टीवी काफ़ी हद तक सही बा। तो भाई लोग ई रहल 5 गो ऐसा टीवी जाना के तू लोग वाकई खरीद सकला लोग, इनमें से कोनो एगो टीवी, और हम अपन फेवरेट टीवी ता लोग के बता दिल बने। तो भाई लोग कमेंट करके बताइए लोग ताहा लोग के वीडियो कैसा लागल। वीडियो अच्छा लागल तो वीडियो को लाइक कर दिया लोग, आ वीडियो के अपना दोस्त में शेयर कर दिया लोग, ताकि उ लोग भी एगो अच्छा टीवी ले सको लोग। आ एगो और जरूरी बात, हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दिए लोग, कैसे भाई लोग देखो ता लोग भोजपुरी में टेक्निकल वाला वीडियो देखे का मिलता, और कहाँ मिली हमारे चैनल पर देखे मिलता यार। सब्सक्राइब कर लो आ बेल आइकन के दबा दे लोग, कैसे कि हम जब भी वीडियो डालें नोटिफिकेशन ता लोग तक मिल जाई, आ तू लोग वीडियो के देख सकबो लोग। तो चलो लोग भाई लोग यही साथ हम वीडियो करता हैं समाप्त, मिल जाए ता लोग से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।